मुई केंता करी गुंडा हेमी कह जल्दी। वेरी गुड, नाइस क्वेश्चन। तमे काना करबो? तमे हाफ पैंट और खाकी खणे पिनबो, सिंदूर टिकाटे मारबो, टंगिया गुटे धरबो और बुलबो तमर गाय जाकी बुलबो और तमे कहबो मैं बस्ती का हस्ती बोलबो और बुलबो तमर गाय जाकी। तमे काना करबो? पाखे आगे যদি কি মরি মুরা গলা বলে তার ডেড বডি কে তুমি বহি আনবো, তোমার খনে বইবো আর তোমার গায় যাকি বলবো ই ব্যক্তিকে মুই মারি গিয়া বলবো আর তোমার না কহবার বগাবো। আর কিনি যে টোঙা উঠিনি রকি দেবো লোককে ডরাবার লাগিনি তোমার ছাতি না টোঙা টিকে খাপি চাপি হইতো খাপি আমার রকম দ্বারা বলে লোক দেখবে মনে বড় গুন্ডাটে বলবে তুমি আর ডরবে তুমি লোক ডরবে। ছাতি না তোমার গুটে টেটুটে তুমি কাটি হবো আর লেখবো मैं बस्ती का हस्ती जो लड़ेगा वो मरेगा। तारपरे जाक तुमे किनी बड़ गुंडाटे हे पारबो, नेहले नी हे पारे बड़ गुंडा हेंता करे हेबो।